हेलो ओके ओके फोक हो जाए सर तो कहा सके राम नाम सत्य सत्य है राम नाम सत्य है राम रे राम राम ये आइल बहुत बड़का हो जाता है एकदम 5 मिनट के फिल्म बनावे गीत संगीत जगह पर नाचो बढ़िया बा हां बाकी ई कोनो मतलब नानू हो राम नाम सत्य है कोदा 5 मिनट के फिल्म बनाओ तनी हो बाकी लड़का पड़ जाए दी छोट भाई मानी ले न तो इनका उम्र के हमार लड़का बड़का भइल बा धोबी के गाधा हम ओ दिन से गाई ले कुता जे आई हॉगीज पहन के दौड़त रहले पैदल हाँ हेती चुकी में बेंजू वाला खाली भतीजा बरस भगवान तारा के रूप रेखा दले बड़े चिकन हम ही का आइल बड़ा पूरा जदवंशी गांव हो तनी कंट्रोल से गाओ ओहिर के बुद्धि तू जानत नहीं खो ओही माने सांप होला आ सांप के ना दल कृष्ण के हो जे सांप के फोन पर भी हां मुस्कुरात रहले उहे अहिर हमें जे अपने महारथी भगवान होके आ ड्राइवर बन के अर्जुन के महारथी बना देले उहे कृष्ण जदुवंशी हमें आ तू लागत रह हमरा के बोले छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे अहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना झाड़ लड़का बड़ा कौन करो भी झरे करो भी ये लड़का बड़ा कौन बात नहीं ये क्या सब जगह लोहा तापा वाला है तार गुस्ताखी माफ हो जाता ना ठीक बा बेस में आओ बेस में आओ अजी दुआर के बात बा मान जाबा ना मन बता का करो चमड़े के मुंह हो बरसात में तो घोंघा के मुंह खुल जाला तो हमार मुंह खुली तो का दिक्कत बेंजू उठाए तेल बड़े को बाढ़ पीड़ित है बेंजू पर आइल बड़े बाढ़ पीड़ित बड़ा पूर्णिया जिला को हमें आई बार बियाह के लई बजावे में किरिया में घर सहित दहा गइल बड़े कोनो बात नहीं के गोरखा ठीक रहलो घर सहित दहा गइल बड़े हेलो तने कम है रखो सही तो भाई सुरक्षित बड़े हां जैसे हम गौनी है देखी हम बाहरी बात नहीं कह ना एक दिन दोनों बेकत में झंझट हो गई इनका में आ इनका मलकिनी में कारीगर 3 दिन तक ले बोला चाली ना रहल है तो एक दिन मौगी के मनावो तारे कहत रहे कि सुन तारू एगो फिल्म बनावे के मन करत सही बात है। इनकर मौगी कहले कि फिल्म के पैसा तना आई कहां से कहल कि चुप रह 2.5-3 घंटा वाला फिल्म थोड़े बनाई 5 मिनट के 5-7 मिनट वाला फिल्म बनाई छोटा फिल्म 5-7 मिनट में फिल्म आवेला नु 5 मिनट के 5-7 मिनट के फिल्म बनाई कहली कि ओमे होई का कहले कि पागल होई हीरोइन तू ही रहबू तोहरे के हीरोइन राखो हम मेहरारू खुश हो गइल कि मरद फिल्म बनाई हम हीरोइन रहब कहली कि लेकिन हमारा रोल करे ना आवे ई कहले कि रोल करही के नहीं ना फिल्म में ऐसा बा कि ओमे रोल करे के आवश्यकता नहीं मौगी कहलस कि आखिर कैसन फिल्म हो का करे के पड़ी ई कहले कि सुनो घरवा से निकले के बा हम नदी किनारवा देखत रहनु नदी किनारवा पर जाए के बा आ किनारवा पर जाके पनिया में ढुक जाए के बा ढुक जाए के बा तो मौगी कहलस कि अच्छा ठीक बा घरे से निकलनी किनार पर गईनी पानी में ढुक गईनी एकरा बाद कहले कि वही में रह थोड़े देर पनिया में रहे के बा मौगी कहलस कि आखिर निकल के कुछ रोल करे के पड़ी नु यही कहले कि ना निकले के नहीं पनिया में रहे के बा 10 मिनट पनिया में रहे के बा कहल कि चुप रही 7 मिनट के फिल्म में घरे से निकलनी किनार पर गईनी आ पानी में ढुक गईनी फिल्म में खत्म हो गई तो ई फिल्म हो कहले कि का करबू फिल्म में के नाम हो गइल भैंसिया पानी में मौगी पर टोन मरले ई गइल भैंसिया पानी में अब तो जान जाए कि इनकर मेहरारू जतने ई लयदार हमें इनका से 20 लयदार ऊ होई मजाक नहीं करो ई जहिया रात के ई दुगोला गावे आवेले ई जय रात के ई दुगोला गई है ओतना रात इनकर मौगी 4 गोला गावे
लयदार है वो चरगो लगावेले तो ऊ जान जाए कि 3 दिन के बाद इनका से कहतारी कि सुनतानी एगो हमरो फिल्म बनावे के मन करता करता तो ई सोचले कि जौन हम कहले बानी तौने नु कही है तो ई कहले कि तू छोटे फिल्म बनैबू कहली कि हाँ और तो कहले कि हीरो रहुए रह हीरो रहुए रह तो कहले कि करे के का पड़ी ई बताओ तो मौगी कहलस कि ज्यादा कुछ नहीं करे के ना घरवा से निकले के बा आ नदिया किनारवा देखत है नु किनारवा पर जाए के बा तो ई कहत रे कि अच्छा पनिया में ढुक जाए के बा ना मौगी कहलस कि पानी में छुआ ही के नहीं पानी में रवा ठेकही के नहीं तो ई कहले कि तब कहलस कि किनारवा पर से फिर घरे चलावे के बा कहले कि ओकरा बाद तो कहलस कि फिर घरे से किनार पर चल जाए के बा कहले कि ओकरा बाद तो कहलस कि फिर घाट पर से घरे चलाई तो कहले कि और तो फिर घरे से घाट पर ई कहले कि चुप घरे से घाट पर से घरे घरे से घाट पर से घरे ई कौन फिल्म हरे मौगी कहलस कि का करो हम फिल्म में के नाम धइले बनी धोबी के कुत्ता घर के ना घाट जानी तब दोनों आदमी के बात बराबर हो तरह के धोबी के कुत्ता बताई न घर के न घाट के कुत्ता होला आ छोट भाई हमें कुकुर जलने हुए हैं इनका डेरा पर कबे सुतल बानी अब का जाने कबू पेला खैला में कुकुर नहीं 1.5 घंटा झगड़ा करते गुस्ताखी माफ कीजिए। हम हमारा ही पता नहीं है कि अकेले में हमारा के समझावेला गुस्ताखी माफ कीजिएगा। गुस्ताखी माफ कीजिएगा। धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के। अच्छा ये बताओ कि तार बड़ भाई हैं जब हम कुत्ता भाई नहीं तो हमारा से डबल कुकुर तो तू हो एक को लफ्ज के प्रयोग मत करो अपना घर दुआरे बनी जा जुगुल भैया जान हमें अब एन किनले बड़े नु अब इन्हें कहें कि हम वहीं पर बैठो तो कहें कि ले जा बहन तो हम मोटरसाइकिल से घूम ले ओशन प्रेमी भाई हमारे हमें अब इतना गीत काहे कति गोले हम जानतर कैसन दुआर पर गानी जितना कोई बहुत अधिका पैसा मिली पैसा खातिर 1.5 घंटा चिलैले हम इतना मगहिया डोम ना चिले है से जितना चिला मंगहिया डोम हाँ मगहिया डोमावले सनु 2 किलो चाउर दे देव जय मलिकार जय बक्के को वही ना तू चिल्ला तला इतना देर ना चाहे पहले डीजल इतना दिन पैसा कमैलो गाड़ी घोड़ा किन लेलो अब तारा हाथ ना चिल्ले कौन काम बा करिया पहनले बड़े भे त मोध निकाले खातिर आई हम तो करिया पहनवे की सनीचर हाथ देखा देखी उजर कुर्ता काट के करिया पहन ले हैं बाद में ही जाके गाड़ी तो पहले डीजल पिया की आवाज टीका हम लम्बा कोइलर नहीं हो मेट गइल हो गोल देखी बनैले बड़े केंगा देख ली कपड़ों पर दिल नहीं टिके कोइले बड़े बड़ा सा भाईवा मान गइल बनी बाकी शास्त्र में अपना संबंध मितलाओ कहल कि राम जी हनुमान जी के देखले अच्छा हतना विद्वान लोग बैठल बा श्रृंगार रूप में औरत जब सजत रही तो घर में ना बेटा जाई है जल्दी से ना देवर जाई है श्रृंगार रूप हो यस तो माई श्रृंगार करत रही बैठ के तो पहले के राजा लोग के गेट पर रानी लोग के गेट पर पहरादार रहो पार्वती जी नहात रही तो गणेश जी जाहू न देहले भीतरी उनकर मलकिनी रहन शंकर जी के पार्वती जी अपने बाबूजी के नाई जाए देहले तो तू बताओ जहाँ सीता जी श्रृंगार करत रही तहाँ हनुमान जी कैसे ढुक जाए हैं कहीं लिखल भाई उठ के बताओ बेवकूफ हो कि इडियट हो दरबार में राम जी के देखले जी सीता जी के देख के प्रसन्न बनी सिंदूर छुआओ रहे तो वो में ठीक बात चलो मान लेता नहीं कहला कि राम जी ठठा के हंसले हमें जीवन भरे गांव में केहू मुई केहू जन्म लिता के फ्री में गाए पूरी रामचरितमानस में पूरी वाल्मीकि रामायण में रामानंद सागर जी के रामायण में अगर केहू ठहरा दे कि रावण के मरैलो पर सीता जी के मिललो पर राम जी ठठा के हंसलो हो खस हम पूरा लोगन के तहरा के ना पूरा लोगन के पावर देता नहीं कि पूरी रामचरितमानस वाल्मीकि रामायण आनंद रामायण अध्यात्म रामायण कौन रामायण में दिखा दी कि राम जी को कहला कहीं सिर्फ ओठ से मुस्कुराइल बड़े जी जी ये अंतर होला देखेबो कहीं
कहता बो इतना मौग रहले हैं सब कुल ब्यास हो गए पोरे के बेरा तो सियाही पियत ले कन्हैया जी ठठा के हंसल बड़े ये मान ले हाँ ऐसे ही कन्हैया जी 16 कला में रहले संपूर्ण अवतार राम 12 कला में पूर्ण अवतार तो कन्हैया जी हंसल बड़े तो कि राम जी मर्यादा के पालन कइले बड़े मर्यादा पुरुषोत्तम कहिले वही नारायण राम बने थे और राम ही कृष्ण है ताकि कृष्ण जी मर्यादा ना देखले अपना भक्त के चलते उतना महान नारायण के अवतार होके अपने ड्राइवर बन गए अर्जुन के मलिकार बना कर रथ पर बैठा दे तो आज के बाद जीवन में मत कहे कि राम जी ठठा के हंसल बड़े पूरी रामायण में कहीं ना जाय दी दियरा में के हवे ठठा के दियरा में हंसल हो जब बाढ़ हटल नु ट्रैक्टर ले अब जोतनी शुरू करो बाढ़ हट गई कीड़ा मर गए सब खेतन के गलती रामचरितमानस के बात में गलती मत तू अभियंता जी संगे गावत रही देखो धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के इंतजार करो हम जो होता नहीं तारा लायक जवाब हम तो ये फेरे मानी कि देखा देखी करिया पहनता रहे देखा देखी ट्रैक्टर के बालू लोड रही था टाली के नीचे गुड़ लगा के लवण मत बन जाता हमारा देखा एगो बसलेटो किन लो देखो ई कुली बात मार दे बोतलवा से चला के मार दे ढजे बनी छे खतरा फट जाए देखा देखी हार्दिक वाला बात ना कह जले गनई में जवान लड़ेली बात जात औकात ये तीनों से अलग हट के होले वाह हम ना खेलने हैं तर निर्झल बजौले 500 पर हमारा बराबर कमाता रहे ये कोल ना कह जले ये अपन अपन शौक हो मोदी जी का पहनले धेरू भाई अंबानी उनकर लड़का जन रिलायंस का मालिक बड़े का नाम हमको सब जनरल नॉलेज टाइप बताने के बता दे बस का नाम हो मुकेश अंबानी अपना लड़का के 600 करोड़ के किन लड़ले हैं केहू 6 करोड़ को होता एक एक कार्ड में 70,000 80,000 के सिकरी लागो रहो आ उ बटाइल हो 600 करोड़ में डांसर रही है विदेश से और का पहने लगा ना पहले शौक है अपन अपन ई कुल ना कहल जाला खैर जितना के पहले बड़ा उतना के बेचारा के बालू दहावेल हो तो लगत ई कुल बात ना कटाक्ष कइल जाला मिठास में वाह अब चली 12:30 समय हो गइल बा अब प्रसंग भी गावल जरूरी हो वाह 5 मिनट ना गइबो तो ई जिला छपरा हमनी के हो इहे जिला बाकी लोग कहला के प्रसंग ना भइल हो तो इनका जिला आरा में चल जाई अरे राम जेओ को हो का आई रामचरितमानस में आधा लोग उठ गइल बा लो चलो हो सर्व खत्म बड़े से आइल बड़े से कथा कहे उपचार सेवा सदन पुरस्कार देवें डॉक्टर साहब हमरा विवेक भैया के भाई ना बनी नमो का चंदन भैया हमारा रमाशंकर जी पहले स्वर लिपि करे के सीखो संगीत के ABCD याद करो बनावटी ड्रेस पहनने से बराबर ना हो जाए एगो बात अच्छा लागल हो कल है कि व्यास जी जागे लायक बानी कि ना ये देखो रमाशंकर ये घड़ी के व्यास लोग के रात भर के जितना बचत बा उतना लेके हम सुमरन में सूती लिए फिर जग जाई लो हेलो कहा जयकारता लोग हम मान के ना है वैसा जयकारता लो बा ना कहला कि ब्लेंडर सपोर्ट तो बहुत बढ़िया बढ़िया धनिक लोग के देखो तनी फ्रूटी मारो तालू ए जा मलिकार बानी हमारे भाई ए बबुआ 4000 का पियनी है तो वही लागो रहो लो अभी लागत रहो अभी लागत रहो तले बोल के जगा देलो अब तू घाटा के करके डल हो जुगुल राय के वाह ऐसे कि इनका फिर 4000 लागी तब न सूतो सब दिमाग हम केगा आइल बनी तू जानता रे भाई हो वाह सावरिया कि अब
ये है का नाम लिख रहे हैं। आज हमने के आत्मा प्रसन्न बा कि श्री काका के मरणोपरांत हतना सुंदर कार्यक्रम हतना सुंदर व्यवस्था के ब्याह शादी में देखे के नहीं मिलत। एजा से लेके ओजा ले बापू बाप है कुल टेंट समियाना पंखा लागल बा। तो यही परसा में अगल बगल प्रोग्राम कहीं कहीं गोले बनी ब्यास लोग के भर पंडाल गिर गइल बा और इस सौदे बा मन लोग घंटा सुनल अपन घरे चल धन्यवाद परिवार के कहम। गरुड़ पुराण में लिखल बा कि श्राद्ध इदम श्रद्धया ट्रेबल दाब दमेन के श्रद्धवान बेटा लो ना रही चारू जना श्रद्धवान नाती पोतलो ना रही कार्यक्रम ना भई रही। अच्छा लोग खाई लो खा के घर जाए प्रोग्राम ना भई रही तो केहू जाके केस करी परसा थाना पर कि प्रोग्राम कहे ना करावल हो चार चार भाई बालू ताकि श्रद्धा बा एगो दुगोला में 1 लाख रुपया खर्चा बा मंच साउंड ब्यास के लेके और उतना खर्चा बोलले बा संगे संगे 10,000 साइड से जुगलू भैया के खर्चा बा। बाकी दुनिया है मालिक दुनिया दू नैया दू नैया एगो नीमन एगो बाऊ आइए ही में हमने के जीवन बीतत। संतोष बाबा तो खुद प्रचलित विद्वान बनी ए दुनिया में का बा जे मरे वाला बा ओकर से पूछी मरे से पहले। ए दुनिया में दुइये गो इनकम बा जन धन सोना चांदी लेके श्री काका ने खन गए दुइये गो कमाई बाई जा फलाना काका मर गइले आहा श्री काका निमन आदमी रहे चल गइले त जान जाए कि स्वर्ग हो गइल बा। हम मुई रामाशंकर मुअस के मुअल बा होता लांगड़ा अभियंता बा रामाशंकर एक दिन मर गइल हलो त लोग का कही अरे मर गइले से ठीक आदमी रहले हस त स्वर्ग हो गइल आ जहां ई कहल करे जाय दरे सरवा ठीक है भइल मर गइले से दोनों तई हमने के दोनों आदमी के नरक के बसिंदा। एगो कवि जी कहला नहीं जुगल भैया वर्ल्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर एक्टर एंड गॉड इज डायरेक्टर। ये मंच हमारे लिए बनी है लेकिन सारी धरती एक मंच है। आप लोग जितने आदमी सुन रहे हैं जो नहीं भी सुन रहे हैं ये सब लोग एक्टर हैं। जिंदगी एक ड्रामा है हम लोग एक्टिंग कर रहे हैं। फिल्म से सीन समाप्त हो जाई डायरेक्टर बैठल बड़े बोला ली है काहे ना के रोक ली हल श्री का मरत रहतिया परिवार में कौन चीज के कमी रहलो पावर के रुपया के डोनेशन के 1 मिनट सांस के बढ़ावो जुगल भैया ही है।